रायपुर, अउ मोला बस चघे ल केहे चौक में जाके, चला, थोका तरीका के साथ चला। अरे 10 बजे पहुंचना मैं रायपुर में हे, 8 बजे चौक में, चला, थोका तरीका के साथ चला। धिक, धक, धिक, धक, धिक, धक, धिक, धक। ये बस वाले, अरे रोक तो, रोक तो, ये बस वाले, ए, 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 गय दादा, 5 मिनट बर छूट गे। अरे मैं छूट गे यार, बस भगा गे। अरे खैर कोई बात नहीं, एक ठन अउ आही, 10 बजे जाबो। अरे दौड़ो तो आते हैं, अरे छूट कइसे कर डारबो? ये बस वाले, अरे रोक तो, रोक तो, ये बस वाले, ए, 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 या। मैं ह त बस होही कहत रहेंव दादा, ये डंफर हे रे। हाँ, डंफर में जा दादा, काबर? डंफर कोनो मेर लेके खपाल दिया, कोई हेलीकॉप्टर मिलतिस त शायद पहुंच जातेंव। ले देखे, वहाँ पारा के लइका मन आके कतिक सुंदर हमर दुआरी में खेलत हे। अउ ये हमर घर रेखा कहाँ आथे, कहाँ जाथे? वो लइका ला मैं रात दिन खोजत रहिथंव वो। अई हाय, ये दे बइठे तेन तो हमर मौसी ये दे कलेचुप बइठे, बोलत घलो नइ हे। सब बने बने मौसी, पाँव परत हंव मौसी। अई नइ चिन्हस मोला? खैरागढ़ वाले तोर बहिन बेटी ता। बइठे ल आबे मौसी, टूरी ल खोजे बर निकले हंव रात दिन ताय। आबे मौसी, अब्बड़ हाथस। तोर मौसी आगू सुखा गे का वो? जाड़ के मारे करिया गे रोगही हे। ए रेखा, ए रेखा। ये बस वाले, अरे रोक तो, रोक तो, ये बस वाले, ए, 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 या। मैं बस होही कहत रहेंव दादा, ये सोमो रे, हाँ, सोमो में नइ जांव दादा, काबर? सोमो सर, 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 सर भागथे, कोनो मेर लेके झपवा दिया, कोई हेलीकॉप्टर मिलतिस त शायद पहुंच जातेंव। काय माँ? अई, ते कहाँ गे रहे बेटी? माँ, हाँ। मैं ना मोसेली करा बइठे ल गे रहेंव, त मोसेली मन काय किथे वो? अई, का कथे बेटी? ए रेखा, चल ना रायपुर से घूम के आबो, अइसे किथे वो। माँ, मैं ना ओकर मन से वादा करके आ गे हंव, ते ना मोला ओकर मन से रायपुर से भेज दे वो। देख तो रेखा, हमन गरीबिन आदमी बेटी, तहूँ ओकर मन संग कहाँ वहाँ रायपुर शहर जाबे वो? नहीं माँ, अगर मैं ओकर मन संग रायपुर शहर नहीं जाहूँ माँ, ओमन काय सोचही माँ? रेखा, चाहे ओमन कहीं सोचे बेटी, तोला घूमे के शौक हे ना, 8 दिन दम धर ले, महतारी बेटी सुंदर घूम के आबो रेखा। हाँ, तोर संग जाही कि कहत हवे, हम तोर संग नहीं जान जा। ते कहीं कहस रेखा, मैं तोला अकेला नहीं भेजंव वो। सोच ले माँ, अगर ते मोला रायपुर से नहीं भेजबे नहीं, मैं तोर एक झन लइका जाके चर्रा से ले कुआं में कूद के मर। हाँ दाई, ले देखे दीदी, आजकल के लइका मन मुड़पिरवा ताय वो, इकर सुर के रहे त बने, मैं कुआं में कूद जाहूं कथे, ये मेचकी कुआं में कूद जाही वो। अरे वो कहाँ कुआं में कूद के मरही? अरे वो कहाँ कुआं में कूद के मरही? वो तो वहाँ 5 हाथ गड्ढा हे, मैं 5 हाथ कूद दूहूं निकल जाहूं। भगवान कसम, अरे नहीं मरे, नहीं मरे, अइसे कहत भेजही कहिके। हाँ, ओकर गोड़ भर टूटही, ओकर जी नहीं छूटे। ए रेखा। काई? आ बेटी भेजहूं। नहीं भेजस वइसने कहत हस? गौरी मान बेटी भेजहूं। भेजबे ना? हाँ बेटी। भेज देबे माँ। जो रेखा। हाँ? तैं जाए के रायपुर जात हस बेटी, पर आज के जमाना बहुत खराब हे वो। सुंदर अपन रास्ता म जाबे अउ अपन रास्ता म घर आबे बेटी। हाँ माँ, ये बात के चिंता मत कर माँ, मैं सुंदर अकन अपन रस्ता म जाहूँ अउ सुंदर अकन अपन रस्ता म आहूँ, अउ रस्ता म कोनो लड़का मोला लाल आँखी देखा दिही माँ, ओकर आँखी ल उही कर जाके कोचक। अइसे ना? हाँ। ते जानत हस बेटी, दाई दीदी तीर मैं बैठइया उठइया हूँ, त मोर लाज ला रख देबे कि तोला बार बार समझात हूँ बेटी। हाँ माँ, ले जात हों माँ, पाँव परत हों माँ। ले खुशी रहा बेटी। रेखा। का ए? जल्दी आबे बेटी। हाँ माँ। अई सब बने बने देवर बाबू, कलेचुप बैठे हवस। ये दे बाबू, नाचा वाले मन मोर मइके डहर के ग। बैठे बर खटिया ल देंव बाबू, का गलती करेंव? त वो पेट बजइया रोगहा टोर दे, चला बाबू, नाचबे आने ग। अई हाय, हमर जेठ घलो बैठे का वो, नहीं देखत नहीं होते। चल या, मोर संगवारी मन केहे हे, चौक में आबे रेखा, त रायपुर जाबो अइसे कहिके। यहाँ 1 घंटा होगे चौक में मोला आए, अभी तक मोर सहेली मन दिखत नहीं हे। हे भगवान, अब मैं रायपुर शहर जाओं जाओं कइसे दई? जय भगवान, जय भगवान, कल्याण हे देवता। नागिन के जोग लगत हे, कर्म रेखा सीधी गौटिन। हाँ, भाग रेखा ऊंचा हे, करम रेखा तो नीचा हे वो। संगत ते प्रेमिन गौटिन। अरे जाके ते जावत हवस रायपुर। अरे संग में कोई तो सहेली नहीं हे। अरे महूँ जाके जावत हवं रायपुर। मोरो संग में कोई सहेला नहीं हे। ए मेर बैठे हवं, कौआ कांव करे, न चिरई चांव करे, एक हाथ संगवारी मिल जातिस। आजा पूजा, आजा, कब से तोर इंतजार करत हों। तैं तो आए नहीं ना। नदिया के तीरिया मा छाँव मा। अरे रहत रे, अरे रहत रे। का बताओं रे टेम्पो वाले, अरे बीड़ी पिए दे दादा, अरे झूम लगिस हे, टेम्पो वाले लात धंसा दिस दादा। गय मोर एक आंगी कनिहा टूट गे जइसे लगत हे। का बताओं रे टेम्पो वाले, अब मैं तोला बिना मारे छोड़ाहूं रे। का बताओं रे टेम्पो वाले। आई? कते तोला टेम्पो वाले दिखाई देथे कि तो? या, ले तो टेम्पो वाले ही कहत रहा। या फटफटी वाली हे। ए वो, चर्रा ते हाथ ला खूंदे हूँ। देख गा, मैं कहत हों, कागज के काठी खड़िया ला तरिया फेंक दे कहिके, यहाँ कोतवाल बैठे दई। हाँ, मैं काठी खड़िया ले जब तुम्हार चाहा बनाए बने होही ते। अरे दादा रे, ओहो, एकदम स्मार्ट हे यार। ए वो? कई? अउ तैं कहाँ जात हस वो? मैं कोंचो आंव, कोंचो जांव, तोला का मतलब हे? नहीं, मतलब हे तभे पूछत हों, कहाँ जात हस कथंव? रायपुर। रायपुर? हाँ। वाह, तहूँ जात हस रायपुर, अउ महूँ जात हों रायपुर। चला यहाँ में बैठा। आ ना वो। हाँ, तोर संग रायपुर चल जाहूँ, ए गाँव के मन देखही, ते मन काय सोचही? वाह, एको ठन बस नहीं मिले, सबो बस छूट गे। चला रेंगत जाबो, एक महीना तहूँ पहुँचबो। आ ना वो। हाँ, ते तो सोचत होबे, ए रेखा ला कइसनो करके अपन संग में लेग जाहूँ कहिके, ए रेखा तोर संग नहीं जाय कमीना। थू। कइसे टूरी थूकथे, मैं महकथंव का जी? एका करी बस आवत आवा, वही धंसा जाही भाई दे। ए रेखा कभी हंसना नो हे। ए वो? कई? अउ तोर का नाव हे वो? रेखा। का कहे? रेखा। अइसन लड़की हम कभी नहीं देखा। रेखा, तहूँ जाथस रायपुर, अउ महूँ जाथों रायपुर। चल आ, यहाँ मेर बइठा। आ, आ, आ ना वो। हाँ, ते तो सोचत होबे, ए रेखा ला कइसनो करके अपन संग में ले जाओं कहिके। ए रेखा तोर संग नहीं जाए कमीना, चल, हट। अउ तोर का नाव हे वो? रेखा। का कहे? रेखा। अइसन लड़की हम कभी नहीं देखा। रेखा। का ए? चल आ, यहाँ मेर बइठा। आ, आ, आ ना वो। हाँ, ते तो सोचत होबे, ए रेखा ला कइसनो करके अपन संग में ले जाओं कहिके। ए रेखा तोर संग नहीं जाए कमीना, चल हट। अउ ते पढ़े ते नहीं पढ़े नोनी? पढ़े हों। का पढ़े ते रेखा? मैट्रिक। अउ मैं लिखहूँ ते जान डरबे? ले तो भला लिख। देखत रह, मैं लिखत हँव, आय। ड में औ के मात्रा डौ, क में बड़े अ के मात्रा का, का होइस वो? डौका। ओए। टूरी मैट्रिक पढ़े त मेटा गे हवे, डौका कथे। हाँ, चल ना घर में जाके माँ ल बतात हों, कोतवाल भैया आनी बानी कहत हे। झन बताबे रेखा। कोतवाल भैया आनी बानी कहत, माँ ल बतात हे। तोर माँ ल झन बताबे वो। मैं तो पाँव परत हँव। जाके ना अपन माँ ल बताही ताहने, ओकर माँ ह मार, रोगहा रे, किरहा रे, भड़ुआ रे, मुर्दा निकले, खटिया निकले, गोरसी निकले, हड़िया निकले, तौली निकले कथे हो। ए रेखा। का ए? त अकेला जाबे ना? हाँ, मैं अकेला जाहूँ। ले मैं देख लेथँव। जा, जा, ते मोर का देखबे? अकेला जाबे दुकेला मैं देख ले। जा, जा, ते मोर का देखबे? तोर असन कोतवाल पचासों देखे हँव। भले ते 50 झन देखे होबे, फेर ते मोर नहीं देखे रे। अकेला जाबे दुकेला मैं देख ले। अउ जा, जा, सिंगल हड्डी। अउ सिंगल हड्डी कथे, कहाँ रेहेस रे? रेल के पटरी, अकेला जाबे दुकेला मैं देख ले। अउ जा, जा, कमीना। रेखा। का ए? रेखा। का ए? I love you. अरे हाँ। चल या, मोर संगवारी मन केहे, चौक में आबे रेखा, त रायपुर जाबो अइसे कहिके। या दे 1 घंटा होगे चौक में मोला आए, अभी तक मोर संगवारी मन दिखत नहीं हे। वाह पूजा, तुमन आगे हो गेव, मैं पाछू हो गेंव, 1 घंटा मोर इंतजार करतेव, तहां साथ में तीनों रायपुर चल। अरे। अरे, जगन्नाथपुर वाले मन देखो हो गे, वो सरपंच के भाई भूपेन जावत हे, कहीं कहीं होही, हम नहीं जानन भैया हो, हम गवाही नहीं रहन, हम पहले बता दे हन, तुम जानो तुम्हारा काम जाने, हम नहीं जाओ अपन, मोरो सेल्फी लेबे का टूरी। समिति वाले भैया से निवेदन हे, है ना, मेकअप रूम में एक आध आदमी वहां बैठा रहो, दारू पी के वहां जात हे, बहुत गाली गलौज करत हे ना, ठीक नहीं, मैं बता देहूं। समिति वाले भैया से निवेदन हे, अउ मेकअप रूम के पीछे में कोई नहीं। काबर रायपुर शहर जाके मोर कॉलेज में मोला परीक्षा के फॉर्म भरना जरूरी हे। एकर से अच्छा मोला रायपुर शहर जाए लगे, लेकिन रायपुर शहर जाए के ले जाहूं, लेकिन एक शब्द मोर भैया ले बता देथंव, अगर हो सकथे मोर भैया ले नहीं बताहूं, ते कहाँ चल दिस, अइसे करके खोजही। एकर से अच्छा मोर भैया ले बता दे ठेठ के। ए भैया सरपंच। का होगे भूपेन, का होगे जी? भैया, मैं रायपुर शहर जाहूं भैया। ते रायपुर शहर जाबे? हाँ भैया। मैं अइसे कहत रहेंव यार, आज का हे हमर गांव के मड़ई मेला कार्यक्रम हे। हाँ भैया। अउ ओकरे उपलक्ष्य में नाचा भी कराथन। हाँ भैया। त मैं कहत रहेंव रात भर बढ़िया नाचा देख लेबे, ओकर बाद सुबह रायपुर चले जाबे कहत रहेंव। देख भैया, ये तो मोर पढ़ाई लिखाई मोर जिंदगी के सवाल हे भैया। रायपुर शहर में जाहूं, कॉलेज में जाके परीक्षा के फॉर्म भरहूं भैया, परीक्षा में पास हो जाहूं, अच्छा से डिग्री लाहूं, तो कभी भी कहीं भी एसी वाला नाचा पार्टी देख सकथंव भैया। भूपेन, मैं तोर पढ़ाई में कोई प्रकार के बाधा नहीं आन देंव। हाँ भैया। लेकिन एक चीज तोला बोलत रहेंव यार। का बात हे भैया? देख जानत हस भूपेन, जमाना कते खराब हे, तेला देखत हस। सही बात हे भैया, जो आज के माहौल हे बहुत बिगड़े हुए हालत हे गा। अरे आज के माहौल जो हे ना बहुत ज्यादा बिगड़े हे, तेकर सेती तोला का कहिथंव, ते अपन रस्ता में जाबे अउ अपन रस्ता म आबे कहिथों। देख भैया, आज मैं अपन रस्ता म नइ जातेंव, अपन रस्ता म नइ आतेंव, त 10 साल रायपुर जेल में कइसे गुजारतेंव भैया? भूपेश, ए बात ला मैं तोर सियान के धरम में समझात हों, मोर बात के बिल्कुल ध्यान रखे रहिबे तेहा। ठीक हे भैया, तोर बात के बिल्कुल ध्यान रखूंगा। मैं निकलत हों भैया, पाँव परत हों भैया। चल खुश रह यार। भैया। का होगे जी? लेकिन पैसा तो दे दे। पैसा? हाँ। अरे मोर एटीएम ला पकड़े हस का यार, पैसा मांगथस मोला यार? अरे तो नंबर ला तो ते जानत हस ना। अरे मोर एटीएम के नंबर, पुराना जो नंबर चलात रहेंव ना। अच्छा, वो 420 वाले? अरे वहीच नंबर आज तक चलत हे यार। अइसे ना, चल ठीक हे भैया, अगर पैसा के जरूरत पड़ही ना तो एटीएम से निकाल लूँ। बिल्कुल निकाल लेबे। चल संगवारी हो, मोला 12 बजे तक रायपुर पहुंचना जरूरी हे, अउ 10 यही बज गे हे। एकर से अच्छा थोड़ा जल्दी से चलना चाहिए रायपुर शहर के लिए। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है, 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 वो तो लड़की है, एक लड़की है, एक लड़की है, एक लड़की है, एक लड़की है। देख तो भगवान, अकेला मैं रायपुर शहर जात हों अउ रस्ता में नौजवान लड़का मिलथे। अब मैं रायपुर शहर जाओं जाओं कइसे दई? देख तो संगवारी हो, मैं रायपुर शहर जात हों, लेकिन कोन लड़की के साथ धक्का मोला खुद मालूम नहीं हे, लेकिन ये लड़की हरे ते हरे कोन, कम से कम एक बार तो जाके देखना चाहिए। ओ, मोला तो अइसे लगथे, ये तो मोर गांव के रेखा जइसे लगथे, लेकिन आज तक से कोई लड़की के साथ बात करे नइ हों, लेकिन ये रेखा के साथ बात करों ते करों कइसे? लेकिन हिम्मत करना चाहिए यार, कम से कम एक बार तो रेखा के साथ बात करके देखना चाहिए। रेखा! का हे भूपेन? रेखा, तैं कहाँ जात हस रेखा? मैं तो रायपुर शहर जात हों जी। तैं रायपुर शहर जात हस? हाँ। तोर साथ में कोई सहेली नहीं हे, तैं अकेली रायपुर शहर जात हस रेखा? नहीं भूपेन, अइसे बात नहीं हे जी, मोर सहेली मन केहे हे, चौक में आबे रेखा, त रायपुर जाबो अइसे कहिके। ओ मन ना कब से 1 घंटा आगू होगे अउ मैं पाछू होगे हों जी। खैर कोई बात नहीं रेखा, तैं भी जात हस रायपुर शहर अउ मैं भी जात हों रायपुर शहर, तैं भी अकेली हस अउ मैं भी अकेला हों, एकर से अच्छा तैं मोर साथ चल रेखा। भूपेन, अगर मैं तोर संग रायपुर शहर जाहूं भूपेन, ए गांव के मन देखही, ते मन का सोचही भूपेन? देख रेखा, तैं तो अकेली रायपुर शहर चलबे रेखा, लेकिन रायपुर शहर में अइसे अकेली रेखा, वहां के कोई भी इंसान ला पूछबे रेखा, कोई बताने वाले नहीं रेखा। एकर से अच्छा तैं मोर साथ चल रेखा, वहां के हर शहर, हर गली ला घुमा दूं रेखा। भूपेन, लड़की संग लड़की दोस्त होथे अउ लड़का संग लड़का दोस्त होथे। रायपुर शहर जाबे ना, कोई भी इंसान बता दिही भूपेन। हाँ। या, ते मेर तोला का होगे रे? मैं तेला रायपुर शहर चल तो ही कहा देता था, आधा भी बट्टा के हवे। अरे जाथा जा छोड़ हरे। हिसाब आ जाते रायपुर रे। ते हर रायपुर में पहुंचो 12 बजे ते, अउ परीक्षा फारम भरू कहा देता है। इमे फारम भरा हस रे। हैं? अउ तुमन कहीं का मोर दाई ददा हो, मोर भूर भूर जावत हे। सीधा बा जाते रायपुर रे। अरे मैं जात हों ते जा ना यार। त सीधा बा जाना हे। अरे महूं जात हों यार। हम तो जात हन यार। त जा ना यार। सीधा बा जाओ ना। अरे जा ना। आ जा ना। अरे सीडी वीडियो देखने से अरे आँख खराब होता है और इस लड़की लगे देख मेरा दिमाग खराब होता है। अरे जा ना भाई, प्लीज जा ना, मोला काबर परेशान करथस ते यार? त सीधा बा जाते रायपुर। अरे महूं जात हों यार। हम तो जात हन यार। अरे जा ना। आ जा। अरे पान में सुपारी नहीं तो पिपरमेंट क्या करेगा? और तुम दोनों का प्यार है तो जगन्नाथपुर वाले मन क्या करेगा? अरे जा ना भाई, प्लीज यार, मोला काबर डिस्टर्ब, प्लीज जा ना भाई, तोर पाँव परत हों, जा ना यार। सीधा बा जाना, अरे। अरे महूं जात हों यार। हम तो जात हन यार। अरे जा ना। जब नाड़ी चलती है तो धड़कन को छुआ करो, जब नाड़ी चलती है तो धड़कन को छुआ करो। अरे प्यार करने नहीं जानते भूपेन, तो हमसे पूछा करो। 1 घंटा हो गे, अउ यहू दूर से पुक पुक ही, अउ ते ओती जाना वो, अउ आगू खड़े माट माट ले, कहाँ रेस रे, तोरई मुँह के, अउ काय धरे जानथो आय? मिनी बैग धरे, मिनी बैग। आय, अउ वो 2 रुपया पैसा घलो नहीं होही। कते बस में जाबे रे? कोन हा? मैं कोनो बस में जाँव, तोला का करे बर होही? नहीं, कते बस में जाबे कथों? मैं हा पायल। कते बस में? पायल। हाँ, ते कहाँ पायल बस जाबे रे? ते टूरी देख के घायल हो गेस रे। ले जा बाबू, पायले बस में हमला का करना हे? हम तो देखत हन, बढ़िया चलन दे अपन।